शाह साईं फरमाए थो, असल आशिकनि जो सिर न सां ढणकम, सौ से सां अगरो संदो दो सां दम, ही हॾो ऐं चम पिक पिरियां जे न पड़े। शाह साईं फरमाए थो, पतंग चाई पाण खे त अची आग उजाड़, पचण घणा पचाया तूं पचण खे न पचा, वाक़ुफ़ थी विसार आग न ॾिजे आम खे। शाह साईं फरमाए थो, रखंदो रब करीम पर्दो ऐं पनाह, सॼी राति सैयद जी पढ़े सना, अल्लाह जे इश्क में फ़ाइक़ थिया फना, से कंदा कीन गुनाह जिन ते हथ हबीब जो।